UK carpenters, they use their hands more. Here in Pakistan, a carpenter uses feet and hands and everything. मां प्रिंसिपल भी आहे बाक़ी पोइ बि क्लास टीचर आहे 9th क्लास जी आहे पंहिंजी क्लास में तक़रीबन 7 शागिर्द आहे पर मूंखे यादि में 2011 में ईद जो छुटी को शागिर्द मूंखे दावत ॾिनल आहे मां हिन जो ॻोठ में वियो पोइ मां त ओटक वेठो आहे सभु ॻोठ जो माण्हू बि आयो त सिंधी ॻाल्हाईंदो मां एतिरो सम्झंदो न आहे पोइ उहो महिल मां पाण थोरो वाइदो कयो मां कोशिशि में सिंधी कुझु सिखण जी मथे साल मां वरी बि ईंदा ओटक में मां बि माण्हू सां ॻाल्हाई वेंदो जॾहिं महिल मां फ्री हूंदो आहे स्कूल जो कम खां पोइ मुंहिंजो शौक़ु आहे कुझु ॾखण जो कमु बि कंदो आहे कॾहिं स्कूल जो सामान जेको बॻल आहे उहो बि ठाहिण या पंहिंजे सामान बि ठाहींदो ईअं माण्हू थोरो पार्क जे टाइम में कुझु दिमाग़ बि फ्रेश थींदो कुझु जिस्म जो वर्जिश बि हूंदो आहे कॾहिं कॾहिं उहो बि अगरि शागिर्द जी शौक़ु आहे उहो बि ईंदो मूंखे मदद करणी उहो बि ख़ुदि पंहिंजी सामान बि ठाहिण में असां वटि शागिर्द बि पंहिंजी टेबलूं बि ठाहियो आहे पंहिंजी मुख़्तलिफ़ सामान बि ठाहियो आहे ख़ासि में सिंध में ई ॾाढो मज़ो बि आहे हिते सिंध जो मशहूरु बि आहे महिमान नवाज़ी माना मुख़्तलिफ़ मुल्कनि में टूरिज़म में बिज़नेस हूंदो आहे हिते हाली फ़िलहालु सिंध में एॾो बिज़नेस न आहे छाजे लाइ जेॾी महिल त अंग्रेज़ में ॻोठ में वञे माण्हू हिनखे ओटक में रही हिनखे मानी बि ॾींदा हिते बिज़नेस न आहे पोइ मां पाण सोच मथां मां थोरो अंग्रेज़ी पढ़ाई कुझु टाइम में को प्राइवेट स्कूल या को NGO जो स्कूल में कुझु वक़्त जे लाइ माना महीनो 2 महीने जे लाइ हाणे मूंखे लॻियो हाणे 10 साल थी वई अञा ताईं